तो जिण टाइम हंस आन बैठो। हाँ। वो चंदन बळतो बळतो कहे रे, थूं क्यों बळे? अरे। म्हारे तो जड़ों है प्यालों में, म्हारूं तो उडीजे कोनी। थारे पोंखियों है, थूं अठूं उडन जा परो। अरे। बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे। अरे बळतो चंदन मुंडे बोलियो, थे क्यों बळो हंसराज? अरे म्हे बळों हां पोंखियों बायरा, म्हारी जड़ों है प्यालों रे माय। माय। संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। उण टाइम वो हंस कहवे। अरे महाराज। कि म्हे पछे जीवन कहूं धोळो दिन करों। हाँ। अठे म्हे घणा थोरे माथे रमिया हों अठे। फळ खाधा पत्ता मरोड़िया, म्हे अठे रमिया डाळो डाळ। डाळ। फळ खाधा पत्ता मरोड़िया, रमिया डाळो डाळ। अरे। थे बळो ने म्हे ऊबरों, पर जीवणो कितरा काळ। और संगतों कीजे संत री हेली, आवागमण मिट जाय। मिट जाए। क्योंकि हंस है, हंस तो है अरूप जी दयालु होया करे। होवे महाराज। हंस में दया रो भाव होया करे। अरे। हंस है कोई है दरखत रे माथे बैठो। खमा। नीचे कोई शेर हूतो उण दरखत रे। अरे। एक गांव में कोई धणी लुगाई रे दोंतिया होया। हाँ। आपस में लड़िया। लड़िया। घरो धणी के हूँ तो मुंडो लेन परो जाऊं। अरे। घरो धणी री खान रवाने होयो। हड़ा फड़ा बुओ जावे जेड़े हंस री नजर पड़ी। अरे। हंस के रे ओ मिनख आवे। हाँ। शेर रे कने आए, शेर इने खा जाए। खमा। अन अपने आंखों देखते पाप हो जाए। अरे। अपने वेद शास्त्रों में एड़ो मत है। हाँ। कि पाप करनो ही पाप है। पाप। अन बीजो मिनख पाप होतो आंखों देखे। हाँ। तो वो ही एड़ो रो एड़ो पापी वे। अरे। उण टेम हंस देखियो, आपे ही पाप रा भागीदार हो जाओ, अपने आंखें देखते पाप हो जाए। खमा। और हंस उण दरखत माथूं नीचो आयो। अरे। शेर ने जगायो। खमा। शेर दाड़ करन जागो। अरे। उण टेम हंस पूछ्यो, कुण हो थे? वो कह रे, मने पूछे कुण है? हाँ। मैं हूँ जंगल रो राजा शेर। राजा। ओ हंस के थे जंगल रा राजा हुई हो। अरे। तो के गरु बीजा कियोड़ा है? उणे कह्यो रे गरु केड़ा हुए शेरों रे? के तो केड़ा थे राजा, धूड़ रा राजा। हाँ। ये तो मुंडो बतावणी लायक हो नी। नुगरे रो मुंडो देखणो ही पाप लागे। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो साढ़े। साढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। और कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर खने परो जाणो। अरे। शेर खने जाओ तो जीवता सोड़ी। वो तो सीधो घोंटको मुरड़ी। खमा। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कोन खजूरी के कोन हिलायो है ना, घणे पगों आळो। हवे। वो ही परो सेंटे तो टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और है ही महात्मा लिखे, कर नोम हाथ रो है। हाँ। बहते हाथों बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। बिच्छू डंक मारे जाओ, बापजी रामपुरी जी कन झाड़ो नखा देओ। अरे। टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। कर बिच्छुक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। पण हम नुगरे हुगरे ठा कहूं पड़े भाई, ओ नुगरो न ओ हुगरो है। हुगरो माथे कोई एलोण तो कीड़ो है कोनी। पण नुगरो आदमी अड़ी जागण वे। हाँ। सत्संग वे। अरे। अथाई वे। अरे। आवे थे बतला दीजो बेटो शरीर हूँ आगो बोले। हाँ। आवे ने कहजो आओ सा पधारो, के आओ ने कीकर करो, बुलायो तो ना आया, नहीं तो बेरे में पड़ो। जणो हमजणो नुगरो है। ए नुगरे रा निशान है। बीजो माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी में नंबर प्लेट में अपन ठा पड़े भाई, GJ है तो गाड़ी गुजरात री। अरे। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। खमा। RJ है तो गाड़ी राजस्थान री। अरे। RJ 19 है तो जोधपुर री है। खमा। 20 है तो कोटा री है। 21 है तो नागौर री है। अरे। 22 है तो पाली री है। खमा। 16 है तो जालोर री है। अरे। 15 है तो जैसलमेर री है। 4 है तो बाड़मेर री है। 39 है तो बालोतरा री है। अरे। अपनी ठा पड़े। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी वे कोनी। वो तो अति क्रोध कटु वसन दाली धरनीस मिलान। अरे। है अति क्रोध कटु वसन दाली धरनीस मिलान। अर सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलो। ए हंस के रे थे नुगरा रह गया। हाँ। तो के मोटी एड़ी बात है, मारे गुरु करना। अरे। किने करो? के कोई आवे हरूप जी बीजा को खने कान फूंका दो। हाँ। तो के आवे कहूँ, मारूं 50 पांवडा मिनख आगो रे। अरे। उण पहला मिनख रो तो हा निकल जावे। निकल जावे। कने कणो कराऊं? अरे। उण टाइम हंस कयो, मारे एक महाराज ओळखाण आळा है। हाँ। मोने लान थारा कोन परा फूंकाऊं तो? तो उणे के बेटी रा बाप, तो न्याल परा करे। अरे। पण हंस कयो, देखे, हूँ महाराज ने लाऊं, थू धको नी दे। खमा। के हूँ थारे मारे बीच में भगवान है, मारे तो गुरु करणा। अरे। तो के गुरु महाराज नुगरे रो पहला मुंडो देखे कोनी। मुंडो अपूठो फेर, शेर आपरो मुंडो अपूठो फेर नूतो। हाँ। और है हंस होमे गयो, महाराज हड़ा फड़ाव के महाराज ठहरो। देखे सिंह ने सेलो बणावणो। अरे। सिंह रा कोन फूंकणा। खमा। सिंह रो नाम लियो ने महाराज रे गाड़ी बबलिंग करणी हरू हुई। अरे, धूजणी छूटी। के मैं तो कदी मीनखी रे कोन में फूंक को दी नी। अरे। डरो मती, महाराज लेन गया के अपूठो फरियोड़ो हूतो है। हाँ। होळे होळे जान कोन में फूंक दीदो। जान है महाराज कोनियो मोनियो कुर्र, थू सेलो ने हूँ गुर्र। आगा होया। हाँ। और हंस है शेर ने के हमें थे मुंडो बतावणे लायक हो। अरे। हमें थे गुरुमुखी हो। खमा। महाराज ने दान दक्षिणा करो। अरे। महाराज ने भेंट पूजा करो। खमा। शेर के रे कहूँ दान दक्षिणा करणी, जीवन दान दियो, एनो पतो कहूँ दान देणो। अरे। जीवता छोड़िया। हाँ। के ना भाई, खाली हाथे महाराज रे पगे नी पड़नो। लागीजे कोनी। तो के महाराज ने को लारे गुफा रही है, जितो सावे इतो धन ले जावे। महाराज गया, खड़ियो खूब भरियो। अरे। पण कने एक लोटो वो होने री मोरों भरियो। हाँ। हमें घर में लड़ाई कानी वे? अरे। तोटे री लड़ाई वे। महाराज ने धन घणे मिलियो, महाराज वो धन लेन घरे गया। अरे। अन महाराज रे घराली हमें आई गेट माथे के पतिदेव, थारो मुंडो देखी टाल हूँ तो रोटी को जीमूं नी। रोटी को जीमूं। हाँ। क्योंकि रिपिया हकरा लागे, धन हकरो लागे। हाँ। पण जिके मिनख ने धन अवेरणो नी आवे, अरे। धन यूज में लेणो नी आवे, खमा। वो धन बेड़ो रस्तो ही बेगो करे। अरे। जावे ही बेगो। चार समण्यो माया मार्ग लागी। लागी। अन वा ब्राह्मणी कहे के आओ, थारे सिंह जेड़ा सेला है, अठे घरे बैठा कहूँ, जाओ सेले ने पाछा चेतान आओ। अरे। उण टाइम महाराज कयो, पहल के तो काम जमियो जो जम गयो। हाँ। हमें क्यों बिल्लियों रो भार लागे कहूँ बात? हाँ। के जाओ कणी, बैठा माखियों मारो करो कहूँ? अरे। घणो कयो जणो लुगाई है, महाराज दीठे रस्ते रवाने होया। खमा। उण दरखत माथूं हरूप जी वो हंस उड़ गयो। अरे। कागलो आन बह गयो। बैठो। कागले है महाराज ने आवता दीठा। हाँ। नीचे उतर परो शेर ने जगायो, मार झड़ा। शेर आंखों खोली के गेला, ए तो मारा गुरु महाराज है। अरे। कागले के रे शेरों रे कदी गुरु था, कण जंप जलाई तने? हाँ। के मारे कन जड़ाव? के नहीं, ए तो मारे गुरु है। अरे। इयों ने मैं धको देऊं कोनी। उण टाइम घणो कयो कागले। अरे। अपने बूढ़ियों री कहवत है, लगू डोर भाटे ने काटिया करे। काटे महाराज। घणे कागले कयो नूनो है, शेर रो जीव ठाए रियो कोनी। अरे। 50 एक पांवडा महाराज आगा रिया के महाराज उठी ठहर जाओ, अन बैक बत्ती बताओ जकी बात करो। अरे। पाछा रवाने हो जाओ। हाँ। उण टाइम महाराज शेर ने कह रे, तू मारो सेलो है नी, गुरु हमें कहूँ दोंतिया करे? अरे। के महाराज कहूँ सिंह किन्ना सेला हुवे, वा तो हंस री कला ही। हाँ। जणो वो शेर कहण लागो कि हंस था उड़ गया काग भया प्रधान। अरे। हंस था उड़ गया काग भया है प्रधान। खमा। और सिंह कहे विप्र ने भाई सिंह किन्ना जजमान। जजमान। तो वा तो हंस री कला ही। खमा महाराज। हंस और चंदन रो आपस में प्रेम देख। अरे। और उठ भगवान इंद्र मेहरबान होया है। हाँ। पाणी री पोठों पड़े है। बरसात बरे है। बरसात बरे। हंस चंदन रो प्रेम देखने दूध रा बूटा है मेष। मेष। हंस चंदन रो प्रेम देखने दूध रा बूटा मेष। अरे। अरे कहवे है कबीर सा धर्मी दास ने हेली नित नित नवला वेश। संतों कीजे संत री हेली ए आवागवण मिट जा। मिट जाए। हीरो कोई लादो मारे जेड़े भोले आदमी ने। अरे। लेन गयो घरे मेल दियो, लुगाई कयो आओ कहूँ है? के ठा नी भाटो है समके लादो। अरे। ने देखी अठे रड़बड़े, जाऊं बाजार में। हाँ। तो कोई 4-5 किला मूला लिया होन, ओ भाटो दे दे माली ने। अरे। माली री ताकड़ी में तोल दो को जाए। पहला देखो भाटों रा हेर बनावता। हाँ। ओ है हीरो लेन गयो बाजार में। अरे। माली री गाड़ी में जान के रे मारे 4 किला मूला लेणो, भाटो देणो। खमा। उणे के रे 4 किला कोनी, मूला ले जा 8 किला। अरे। देख भाटो पाछो दूंला कोनी। खमा। इणे के रे हूँ 4 किला मांगू तो 8 किला दे। हाँ। इनो मतलब इण भाटे में कईं गुण है। अठे नी दूं। गयो किराणे री दुकान में जान डरते डरते कयो मारे 50 किला खोंड लेणी। हाँ। अने भाटो देणो। अरे। दुकानदार के रे 50 किला कोनी। हाँ। खोंड ले जा कुंटल। ओहो। बोरी। अरे। पण देख भाटो पाछो दूंला कोनी। खमा। इणे के रे भाटे में तो भले कईं गुण है। अरे। हूँ तो 50 किला मांगू, पूरी कुंटल 100 किला। खमा। आज बाजार में तुमार करो है कितरे रो। अरे। उण हीरे रो मोल छांटते, छांटते, छांटते जवरी री दुकान माथे गयो। खमा। तो हीरा रा पारकू तो जवरी वे। वे। जवरी हीरो देख अन भाई रो सेप देख उणियारो। हाँ। के इण बैरी रे कठे पाने पड़ियो। अरे। इने के रे भाई, थारे कऊं लेणो इनो? हाँ। वो के हेठो, मारे कऊं लेणो, आ मती पूछो। थारे देणो कऊं? थे कऊं देवो, आ बताओ, मारे तो तुमार करणो, थे कऊं देवो? अरे। तो असली जको जवरी वे, हाँ, वो हीरे री कम कीमत कदी नी आंक्या करे। अरे। वो असली जवरी हो, उणे के भाई, इणे हीरे री मैं कीमत नी कर सकूं। अरे। अनमोल है। हाँ। लेकिन मारे तीन दुकान है। खमा। एक होने री। अरे। एक हीरा पन्ना री। अरे। एक बड़े लोह री। खमा। तीन ही दुकान में इण हीरे रे बदले में 5-5 मिनट दुकान रे मोय वाळूं। हाँ। 5 मिनट में जितो पेड़ी हूं बारे माल नाखे जको थारो। इणे के आ शर्त ठीक है। खमा। हीरो जवरी ने दे दियो। अरे। और होने री दुकान रे मोय बड़ियो। हाँ। कांस रो शोरूम लागोड़ो, मो होने रा तरे तरे रा दागीना मेलियोड़ा। अरे। अन उण भाई रे खुद रे सेहरा रा उण कांस में पछा सेहरा दिए। खमा महाराज। भाई रे तो बाको फाटो बकाल रो, घी पाणी रे भाव। भाव। विचार करे, गोखरू लूंक, मुरकियों लूंक, कंठी लूंक, टोपस लूंक, तिमणियों लूंक, आड़ लूंक, रखड़ी लूंक, सोरे लूंग लो रा। हाँ। लूंग वाली डबी रे हाथ दियो के आ डिजाइन ठीक कोनी। अरे। बीजोड़ी डबी रे हाथ दियो। खमा। जवरी क्यो बारे आओ, के हजूर लियो कांई कोनी। नी लियो तो मारे हाथ री बात कोनी, टाइम हो जको पूरो वे गयो। अन घणो करे तो जाबरो। उणे के कोई बात नहीं। हमके सूखा तो कहूँ हीरा पन्ना री दुकान रे मोय बड़ो नी। हाँ। तो कईं पगों कईं हाथों हिरकाऊं जको पेड़ी हूं, दुकान री पेड़ी हूं बारे माल पड़ी जको आपरो। अरे। ओ गयो हीरा पन्ना री दुकान में, उठे कांस रो शोरूम बणियोड़ो, मो तरे तरे रा हीरा मेलियोड़ा। अरे। भाई बिचार रातो लूंग, पीळो लूंग, गोल लूंग, सपटो लूंग, भूरो लूंग, यूं करते करते 5 मिनट पूरा। ले। हाँ। इणो बतो इलाज है कोनी। वो गयो लोखंड री दुकान में। अरे। उठी बिचार गैंती लूंग, पावड़ो लूंग, तबड़ी लूंग, कुर्सी लूंग, कोटवार लूंग, पकड़ लूंग, हथौड़ो लूंग, ले कहूं माथे। अरे। लई जियो कांई को। खमा। तो दृष्टांत रो भाव है, वो मनुष्य जन्म है अनमोल हीरो है। अरे। इणमें 1 हूं लगान 20 बरी उम्र वे। हाँ। जेड़े आ है होने जेड़ी दुकान। जय हो। जेड़ो प्योर होनो बननो है। अरे। जेड़ो बन सके। हाँ। अन 20-25 रो वे न पछे दे जणो स्कूल मेलो तो वो आईपीएस अफसर नी बन सके। बने कोनी। पछे बोले वो किस्मत खुले कोनी भाई। खुले। हाँ। और महात्मा लिखियो है, 20-25 री अवस्था हूं 50-55 वाली अवस्था वे। अरे। जेड़ा हीरापणो री अवस्था है। खमा। जको मान सम्मान कमावणो है। अरे। दुनिया में नाम कमावणो है। हाँ। धन कमावणो है। अरे। वो 50-55 रे मोय मोय है। हाँ। पछे तो भाई यो लोह वाली दुकान है। अरे। के संत सगराम हाथ में हीरा आया। आया। अरे पड़ी कोनी पिसाण घाल गोफण में बाया। बाया। अरे बावत बावत बाय दियो, लारे रह गयो एक। एक। आया हीरों रा पारकू, रूनो मातो सेप। सेप। अरे रूनो मातो सेप, एड़ा मैं घणा गमाया। गमाया। अरे कहे संत सगराम हाथ में हीरा आया। अरे काल में एका ठेरी रे, दाल चांदा काल में। रा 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 रा। ताली बजा दो थे। बोलो बाबूजी राठौड़ की। वाह उस्ताद, थोड़ा बजाओ। काल में का ठेरी रे, दाल चांदा काल में। हे! एका ठेरी रे दाल। ए होंगणो भोंगे मारे हड़बी कात रो रे जी। अरे कोनी मारे, अरे कोनी मारे घोड़ी रो रे दोष भाईड़ा, कोनी मारे कालमी रो दोष। देवल कूके गढ़ रे कांगरे रे जी। कोनी मारे, हमें कोनी मारे घोड़ी रो रे दोष भाईड़ा, कोनी मारे केसर रो दोष। ए देवल किरड़ावे गढ़ रे कांगरे रे जी। आज एड़ो कोटी वे, परणीजण ने जावे ने घरे कितरो ही काम पड़ जावे तो इयो पल्लो, छेड़ा पल्लो कोनी पाड़्यो, वे तो खर्चो करे। लेकिन सूरवीर जिणने केवे, जिणना माथा कटे ने धड़ उणारा लड़े, उणने केवे हूरवीर। अब कांई केवे? अब बाबूजी रा हाळा मनवारां करे, ए बेनोई सा, एड़ी म्हारी बेन कोई काळी है, कोणी है, एड़ो कांई चूक देखियो थे? केवे, अरे कांई रे देखियो, हाय, कांई रे देखियो, हमें बेन मांई चूक बेनोई जी कांई देखियो, ए होडी में चूक, ए केड़े काम में पल्लो बाड़ियो रे जी। अरे कांई रे देखियो बेनड़ मांई चूक बेनोई सा कांई देखियो, हमें बेन मांई चूक, किण रे कारण थे